नमो नमः। ओम भवे भवे नाति भवे भवस्वं भवो भवाय नमः। ओम देशाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कर्मकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रवक्त्राय नमः। ओम सर्वभूतगमनाय नमो मनोन्मनाय नमः। अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अष्टरुद्ररूपेभ्यः। ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ईशानः सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिः ब्रह्मणोऽधिपतिः ब्रह्माधिपो मे अस्तु सदा शिवो। ओम शिवो राम शिवो नमस्ते